डर एक अइसे भयानक रूप हे के अगर मन म डर समा जाए, त बहुत कुछ सच बोलवा देथे। अइसने मामला कोरबा जिला म आए हे। 8 महीना पहिली एक प्रेमी ह अपन प्रेमिका के हत्या कर शव ला दफना दिए रहिस, जेकर राज भूत के डर ह खोल दिहिस। प्रेमी गोपाल खड़िया ह खुद अपन प्रेमिका के हत्या करे के जुर्म कबूल कर अपन आप ला पुलिस के हवाले कर दिहिस। जिला दंडाधिकारी के मौजूदगी म नरकंकाल ला निकाल के शव ला बरामद करे गइस। आप मन ला बता दन के रिसदी निवासी अंजू यादव अचानक लापता हो गए रहिस, जेकर प्रेम प्रसंग ढेलवाडीह निवासी अनिल खड़िया के साथ चलत रहिस, जेन ह अनबन होए के वजह ले युवती ला मौत के घाट उतार दिए रहिस। फिलहाल पुलिस ह आरोपी ला पकड़ के जेल भेज दिए हे। आवेदन प्राप्त हुआ था कि अंजू यादव, जो गुमशुदा लड़की थी, उसका गोपाल खड़िया द्वारा 6 माह पूर्व निधन करके यहाँ पे दफनाया गया है करके। फिर उन्हीं की टीम के साथ आज आकर शव उत्खनन किया गया। क्या क्या बरामद किया गया? यहाँ पे अभी तो कंकाल वगैरह के अवशेष मिल रहे हैं, उसको कलेक्ट किया जा रहा है। उसके बाद फिर आगे की वैधानिक कार्रवाई पुलिस द्वारा की जाएगी।